ले, डार दे ना हाथ धोने। दारू से हाथ धोबने। ते डार दे, ज्यादा तीन पाँच ना कर। रहन दे, रहन दे। पैसा कहाँ से आउत है? चुप रह रे। पापा, अगर ते मारी जे, तो तोई तेरे में दाऊ ही दाऊ बटुआ। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, मैं मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी पापा पानी शराब में। मेरी जान, इतनी पिएंगे कि तुम हमसे कभी निराश नहीं होगी। कहोगी कि मिला था मुझे कोई भी पीने वाला और साथ देने वाला। हमसे वफादार कोई नहीं होगा रानी, हम बहुत वफादार हैं, तुमसे इतना प्यार करते हैं कि हरदम दोनों मेरे साथ रहते हो। बोतल ना दो, वो नजर से पिलाए तो मैं क्या ए पप्पू की बाई। आ गए ढंगोस के, हैं? का कही तैने? आ गए ढंगोस के, हैं? तो का लेने ढंगोस पे अंगोस पे से? तो एक काम कर, हमारे लिए रोटी लिया, हमको रोटी खाने। का कह रहो, का कह रहो? सास के आ गए ढंगोस के। सास के तो बाप की ढंगोस है का? हमारे बाप की तो ढंगोस रहे। देखिए, समझा ले। का समझा ले? उनको बाप को आए। एक मारे तो वेल्डिंग हुई है जबलपुर में। सुन ली? चल रहा, रोटी लिया। नहीं मिल रहा, पी लेवे पहले जी। लुक लुक ना कहे, तो पता का तेरी मम्मी कितने पिए था माँ खून, तो हम दारू ना पिए। ले आ जल्दी, ले आ रोटी, जा। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ लुगाई भुलाने के लिए। रोटी ले आ जल्दी। ले, दो जने खा ले एक ही। बहुत ज्यादा। पापा जी, कितने पैसों के लिए आती है कोट है? चुप रह। ले, डार दे ना हाथ धोने। दारू से हाथ धोबने। ते डार दे, ज्यादा तीन पाँच ना कर। रहन दे, रहन दे। पैसा कहाँ से आउत है? चुप रह रे। दारू संगे खाने रोटी? का तो पता नहीं है का संगे खाना। तो सब्जी नहीं बनी मम्मी? शांत रहते, ज्यादा मुँह ज्यादा जबड़ जबड़ ना करो। सब्जी भरे वो जब तो खिलौने सब्जी दे हैं, दारू ही दारू खाने हैं और वही पीने हैं। क्या है यार मुझे? अब ते जाते से। तनक समय चली जाइयो, सुबह खा लियो। देखे समझा अपनी मताई का। सही के आएंगे? आहा हा। मजे आऊंगे। लाओ संग खाओ रोटी। पापा, अबे शीशिया में मजा ना आउत जे नहीं, तनक सो मूत देवे हम वही में से फिर अच्छा स्वाद बढ़ जाए। हम सास के देवे, भाग इते से। काय देख रहा? का देख रहा तू? हम खाओ देख है। चखना ले आ, चाल है भीतर से। चखना? अच्छा, और ले आवे? ले। चखना ले आ, कछूलो ले आते तो हमें चखना चाहिए। हाँ। जल्दी ले आइए रे। लो बाबा, यो है ना चखना। गाय, सास के जो गोबर ले आओ हमारे चखना के लाने। कब से ये दाऊ में रोटी लेके खवान लगी? सास के जब जब से ये गोबर बनन लगो चखना, जब जब से हम दारू में रोटी खान लगे। हाँ। इधर भाग जा। हमारी दारू लुढ़काई तेने। ये सास के रे, हमरे तो लुढ़का दा है। सो? सो, और मुँह लुढ़का दे। हाँ। बोले तो एक लुढ़का, हमारे पास चले तो हम जैसे पूरे लुढ़का दिए, समझ गए? हमारी दारू लुढ़काई तेने। अब तो का हुज्जे लौंडिया, ते हमारी दारू लुढ़काई। लौंडिया नहीं, हम तोरी लुगाई है। ते हमारी दारू लुढ़काई। अब तो एक का दशा हुई है, अब ते जान। अब ते नहीं आवे शुद्ध। तो तेरा तो हम तो शुद्ध करें। अब मारे हम तो। तो हो गई। अब बता रहे। तने पियो लेन दी। अब का हुई है टकलू? टकलू, राम को याद कर ले टकलू। हमरे तो लुढ़का। काहे? चढ़ गओ ते घिची पे हमारी। छोड़ मम्मी लो। छोड़ मोरी मोरा, छोड़। छोड़ दो। काहे? तोरी मताई है ले जा भड़िया। तोरी मताई है ले जा चुखावा। मारो मम्मी, मारो। लो, पकड़े हैं, मारो। लो, मारो, मारो। मारो, लो, मारो। मारो। काहे? आज हमें चढ़ी है तो तुमन मताई बेटा मार रहा है। हैं? अब पियो, पियो अब। तोके बिना तो हम जिए नहीं सकत। अब पियो बेटा, बताओ अब। पियो। पिए हो तो बाप की पियत का। हमारे बाप की पियत। चुप भोसड़ी के, तो बाप की पियत हम। ते तो नहीं हमारे बाप की पियत। हम नहीं पियाता। तो शांत उठ। अब हम बता तुम। का बते हो? आज के बाद पी पापा तुमने दाऊ, तो हम मम्मी तुम्हारा हलवा बनाने। सुन लाई, छोड़ दे टकला। का जो हमारा हलवा बना है? खाओ। खाओ। का को, गाजा को के सूजी को? तुम्हारा बनाने वाले को, सूजी को नहीं। ये रोक ले सास को, लाका, लाका कितना रहा है? नंदा में जानी। तुम भी बाप आओ, सो बाप की तरह रहो, ज्यादा इते पे गुंडागर्दी ना बताओ। हाँ। टकला, उठ गओ है अब। सास के बगला दे रहे हैं टकला हमें। अब अपन इते से निकल ले टकला। टकला निकल ले। टकला आजा। देख, पटियाला पैक लगाइए, ठीक है? अगर पटियाला पैक ना लगो तो हम पिए ना। पानी मिलाओ नहीं है बिल्कुल, हाँ, बिना पानी का पीना है। ठीक है, पटियाला पैक लगना चाहिए और बिना चखना और बिना पानी के तो दारू पीना ही नहीं है। पटवा नहीं है मम्मी। फिर बताई। अरे हल्ला ना कर रे, फिर ना और लगा, लगा। पीछे तो देखो। कल मम्मी। ए बेटा। तैने कैसो बाप ढूंढो? कैसो ढूंढो? बिल्कुल दाऊ छाप ढूंढो। का करे? तुम्हारे पापा ने ढूंढो का तुमने अपने आप ढूंढो? का बताएं बेटा, तोय जब से देरी ने लात मारी है, जब से पीन लगो, पहले ना पीत तो, और कौन घुसो तो ऊके अंदर के जो पीन लगे है। ब्याह भओ तो जब हीरा सो नोनो सो हतो, बिल्कुल तोरी गई चिकनो। तावा से डरे के पी पी के। हाओ। का करो जाए, अब ते ही बता। ले, पैक लगा। ले लगा दी, ठूस दे हरी री बाटल। मम्मी, हरी री बाटल तो छोड़। हाँ। ते बाटल में मुंह में मूत दो। अरे आहा, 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 बैठ जा, लुगराए देते और मूतबे की लगी। वही उठ जे स्वच्छ मुता देगो। लगाए पैक लगा, का कर रहा? तुम्हें काले ने मम्मी में मूत रहा। अरे आहा, आहा। नहीं लगा रहा पैक। ये तो मूत रहा। अरे हाँ रे। पैक लगा रे। मैं तो मूता मम्मी। हैं? मूत ले अब अच्छी से मुतास में करिए। अरे, भुनसारा होगा। और जरा। दुबई को सो आवे भुनसा होगा। हैं? तुम क्या कर रही थे? तो मैं पैक लगा लगा दे रही थी बर्रोटों में। अरे, भुनसारा होगा, जा रे इधर से, निकल। आप लगा ले पैक, इधर आओ। मंजन करने होता है। अबे इतना। Oh no! दारू, दारू, तेरा रंग कैसा, जिसमें मिला दो लगे उस जैसा। मछली के साथ पियो या मुर्गा के साथ पियो, बस दारू पियो और दम से जियो। ए पप्पू की बाई। ल्यो, पी ल्यो चाय। तोसे का कही थी कि फुल कप न लेंगा, उसमें हम आधी दारू मिलाउत। सो आधी दारू मिल जाए तुम्हारी। अकेली चाय पी लो तो चल है ने। शांत रह, तो सुन ले, जितनी तोसे कहे तो सुनेंगे। हम पे दारू छपा छपा मारे तो पता है। हे भगवान। ऐसी चाय पी जा। अब का माँ थूदा देख रही? कुछ नाश्ता पानी की जुगाड़ करो। टकलू। चल ठीक है, नाश्ता बना के आई जो हमारा, ठीक है? हाँ, अम्मी। ठीक है, हम जा रहे हैं। काय? गाड़ी मार रहा हमें? हमें गाड़ी मार रहा? तुझे पता नहीं हम को आ? सास के आड़ो आड़ो फिर रहो, क्या गाड़ी क्या मार रहा है? भाग साइड हाँ। हमें गाड़ी, हमें तो गाड़ी दे रहा। सुने। पर टूट जाए बा। हमें तो गाड़ी दे रहा। आओ तू दिया गाड़ी। सास के तो पता है को आ हम? फोन लगा मैं कहा हम। एक फोन में तुम्हारी ऐसी तैसी हो जाए, विधायक जी को फोन मैं लगाऊं ना, तो गुंडा, 40 गुंडा आ जाए। तेरे गोड़ा से सत तो ले अच्छे से। तो देखना ही है, देखना है। एक फोन में तुम ठंगन चले जाओ, ठंगन। अच्छा। तो हमें फोन दे, हम कॉल करें। अरे फोन है नहीं, तो गुंडा बुलवा रहा है। काय? काय फोन नहीं है तो हमारे गुंडा ना हुई हैं? तो जानत हो जाएगा हम पिए में कह रहे। फोन दे। हम कह दें। एक फोन में तुम्हारी भुजी बन जाए, भुजी। अरे जा तो आए। देखते, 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 ये। 70 हमें ढकेलो, हमें ढकेलो। आओ तो ढकेलो। हमें। आओ। हम एक बोतल दे तो बेची जाओ। अच्छा? हाँ, तो देख छिपा के। ते आज हमें ही जानो। जाना ते कहते दरुगा है, दरुगा। हाँ? काय? हमें मार जाते हैं। हमने कई का है। छोड़ ते तो हम जाए टकरा। हमारी ऊंचे तक है लिंक, ऊंचे तक। अरे जा तो दे। सास कितना बता ढकेलू है। इधर पए हम। हम तो सोचत थे कोनो पलंग पे पए। अच्छा, गाड़ी बाई ने हमें इत्ते पा दो। बा गाड़ी बाई, तने हमें पारो है ते। और हम मारो भी तो। तो ये ऐसी की तैसी हम मिलिए। का जान रहा ते? चाबी लुढ़का दई। उसका तो हम छोड़े ना, पता चल जाए कि हमें किते मिले वो। लेकिन हमें मारो, हमारो नंग नंग पुठील दो। हमें घोंसो है। हाँ, उसका बाई में ना घोंसे जब तक छोड़े ना, चाहे कुछ भी हो जाए। मोड़ी भाई, मारो हमें। मैं समझ नहीं हमको आप। यारी तैसी कह दे हम। हमें रपाटा मारो, ऐसा मारो कि हम घुस गए। हम बता रहे हैं उसका। फंसवा जावे, वो जा सो जाते को दारू का पिए। हम बता रहे हैं उनके लाने। मिलवा जावे सास की एक कुचैया कर दे हम। कुलैया मार, कुलैया हमें जाना नहीं आवे। अरे लड़का। वाह पापा। हमें सपन नहीं है, हमारी व्यवस्था करो। हम का की व्यवस्था करें, सो तुम्हें तो सपन नहीं है। हमने पता है, 6 नंबर मारी, तो आज के से 9 नंबर और 6। एक काम कर, हमारा जो दारू के भी क्वार्टर है, वे ले, हमें सपन नहीं है। हाँ, ले आ रहा है। आओ, ले आ तो जल्दी ले आ। मम्मी है। कया है, अब परन भी ने दे है, बाप बेटा जान खाए लेत मोरी। बे पापा का सपन ने को रखा है? उधर रखी अरिया में, देख ले। लो पापा जी है। इतने में कैसे तुम सफाई मूड लड़ी भींग। अरे तो जा रे। जाओ तैसे। भाग। मैं नहाऊंगा, नहाऊंगा, नहाऊंगा। ए, चल दारू माता, तू ही मेरी जान है। अब, का रे, कोनो दारू वाला सावन नहीं आवता? हाँ, गैया तो है यार, फंसू का दे अभी, सही तो है। ले, ले का तौलिया। सपन ला। तौलिया ले, तौलिया। यार, यार, दारू माता, हम तोसे शुद्ध होते हैं, तुझी से जीते हैं। ले आ। अबे तक नहीं लिया। हाँ, ले आ रहा है। लो। सुन, जितना दिन पानी होत, उतना भी दारू दारू बंटवाइए ते हम मर जाए तो। एक और चेटका पे जितना चलावे जियो, वो मटका रखत, हाँ। मटका में भी दारू होना चाहिए, नहीं तो फिर ते जाने भूत बन के सतान तोए लाने। हाँ, वो मटका में भर के धरे, सो तो पियत रहियो। हाँ, वो हो सके तो ठेका के सामने जलाइए हमें, ठीक है जी? हाँ, गुस्सा ना हो। अरे होगी बाबू की आँख, ठेका के सामने जलाने हमारी तमन्ना है, ठीक है? अब का देख लो, अब पई मम्मी से पैसा मंगावा, दारू लेने जाने।